ओए हेलो टोकरे उरा ओ गाल सुन बठला ओ जिदना तेरा ना उदनी तेरीया गल्ला ओ कदे टोकरा भी चल के आया टोकरा चकना पंदा पागला ओ प्रावा टोकरा एदा ना ए मेरी मासी दा मुंडा मेरा रिश्तेदार है अच्छा अच्छा घरे ब्याह रख्या होया कामकार बहुत है ਹੁਣ ਮੈਂ ਕੰਮ ਕਾਰ ਕਰਦਾ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ ਮੈਂ ਸਰਵਾਲਾ ਬਣਨਾ ਬਸ ਕਰ ਸ਼ਕਲ ਦੇਖੀ ਹੈ ਸਰਵਾਲਾ ਬਣਨਾ ਹੈ ਇਧਰ ਆਓ ਕਾਕਾ ਉਰੇ ਇਧਰ ਗੱਲ ਸੁਣ ਬਾਈ ਹਾਂਜੀ ਤੂੰ ਹੁਣ ਦੱਸਣਾ ਹਾਂਜੀ ਇਹ ਹੈਗਾ ਸਰਵੈਂਟ ਹਾਂਜੀ ਯਾਨੀ ਕਿ ਘਰ ਦਾ ਨੌਕਰ ਹਾਂਜੀ ਸਾਰੇ ਕੰਮ ਕਰਨਾ ਹਾਂਜੀ ਤੇ ਮੈਂ ਹੈਗਾ ਭੂਆ ਦਾ ਖਾਸ ਭਤੀਜਾ ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਤੂੰ ਦੱਸ ਬਈ ਲਾੜੇ ਦਾ ਸਰਵਾਲਾ ਕੌਣ ਬਣੂ ਮੈਂ ਜਾਏ मैं बोल ओ भाई क्यों लड़ी जाने हो और जिथे मैं इतना काम करता उथे मैं एक दिन सरवाला भी बन जू मारू चंड पूतनी दे और लाड़े दी कृपान जिड़ा तेरा कादा गल्ला मारदा साल्या कल दी पूतनी सिव्या ज्यादा आके रोटी खा ले आया बेबे बुला लो इनू नहीं रोटियां दी थां ते जुत्तियां खाऊ।